ಹರಿ ಓಂ ಸೌಂದರ್ಯ ಲಹರಿ ಕಲಿಕಾವರ್ಗಕ್ಕೆ ಎಲ್ಲರಿಗೂ ಸ್ವಾಗತ ಸ್ವಾಗತವನ್ನು ಬಯಸುವವರು ಶೈಲಜ ಜಗನ್ನಾಥ್ ಮತ್ತು ಆಶಾ ಮಹೇಶ್ ಹರಿ ಓಂ ಈಗ ನಾವು ಎಪ್ಪತ್ತೆಂಟನೇ ಶ್ಲೋಕವನ್ನು ಅಧ್ಯಾಯ ಮಾಡೋಣ ಸ್ಥಿರ ಗಂಗಾವರ್ತಃ ಸ್ತನಮುಖಲರೋಮಿಲತ कलावालं कुण्डं कुसुमशरते जोहुत भुजः रतेर्लीलागारं किमपि तव नाभिर्गिरिसुते बिलद्वारं सिद्धेः गिरिशनयनानां विजयते स्थिरो गङ्गावर्तः स्थिरो गङ्गावर्तः स्तनमुकुलरोमावलिलत स्तनमुकुलरोमावलिता कलावालम् कुण्डम् कलावालम् कुण्डम् ಕುಸುಮ ಶರೇ ಜೋಹುತ ಭುಜ ಕುಮ ಶರತೆ ಜೋಹುತ ಭುಜ ರೀಲಗಾರ ರೀರಗಾರವನ್ನ ಬಿರ್ಗಿರಿಸುತೆಮಿ ತವ ನ ಬಿರ್ಗಿರಿಸುತೆಲ ಸಿದ್ಧೇಹ बिलद्वारं सिद्धेः गिरिशनयनाम् द्विजयते गिरिशनयनाम् विजयते, विजयते। स्थिरो गङ्गावर्तः स्तनमुकलरो मालिलत स्थिरो गङ्गावर्तः स्तनमुकुलरो मावलिलता कलावालं कुण्डम् कुसुमशरते शरते कलावालं भुजः कुसुमशरते कुण्डम् कुसुम किमपि तव न बिर्गिरिसुते रतेलीलागरम् किमपि तव नाभिर्गिरिसुते बिलद्वारं सिद्धेः गिरिशनयनानां विजयते बिलद्वारं सिद्धेः गिरिशनयनानां विजयते स्थिरो गङ्गावर्तः सनमुलरोमावलत कलावालम् कुण्डम् कुसुम कलावालं जो हुत जोहुतभुजः रतेर्लीलागारम् किमपि तव नाभिर्गिरिसते ಗಿರಿಶನಯನಾನಾಂ ಸೇದೇಹೇ ಹರಿ ಓಂ ಎಪ್ಪತ್ತೆಂಟನೇ ಶ್ಲೋಕದ ಭಾವಾರ್ಥ ಹೀಗಿದೆ ಗಿರಿರಾಜ ಸುತೆ ವರ್ಣಿಸಲು ಅಸದಳವಾದ ನಿನ್ನ ಹೊಕ್ಕಳು ನಿಶ್ಚಲವಾದ ಗಂಗೆಯ ಸುಳಿ ಕುಚಗಳೆಂಬ ಮೊಗ್ಗುಗಳನ್ನು ಬಿಟ್ಟಿರುವ ರೋಮರಾಜಿಯೆಂಬ ಬಳ್ಳಿಯ ರೇಖೆಗೆ ಪಾತಿ ಮನ್ಮಥನ ಪ್ರಕಾಶಾಗ್ನಿಗೆ ಹೋಮಕುಂಡ ರತಿ ದೇವಿಗೆ ವಿಹಾರ ಯೋಗ್ಯವಾದ ಮನೆ ಪರಮೇಶ್ವರನ ಕಣ್ಣುಗಳ ಸಿದ್ಧಿಗೆ ಗವಿಯ ಬಾಗಿಲು ಎನಿಸಿ ಶೋಭಿಸುವುದು ಹರಿಹಿ ಓಂ